देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। मोटाय के दवाई हे, पतराय के दवाई हे, छोड़ाय के दवाई हे, पटाय के दवाई हे, ले दवाई हे। जय सटक नारायण, जय सटक, जय सटक धर के पटक। ए बइगा महाराज, पाँव परत हँव गा, महू ला कुछु दवाई बतावा तो। हाँ, हाँ, बिल्कुल। का होगे बता ना, तुँहर इलाज करे बर ही तो आए हँव मैं। का होगे ले बता। अब्बड़ हाथ गोड़ पिरात हे महाराज, का बतावँव गा, मोर कनिहा के मारे मैं टेड़गा होगे हँव। समझ गेंव मैं। ए ले दवाई ले ले, ए ले आ जा, अउ एका खा लेबे बने, तहाँ एकदम ठीक हो जाबे, ठीक हे? हाँ महाराज, पाँव परत हँव। अउ कोनो के कुछु परेशानी होहय तो मोर घर कति आहा। जय सटक नारायण, जय सटक, जय सटक धर के पटक। मैं कतका सुंदर दिखत हँव, मोर हार हर कतका सुंदर दिखत हे ना, लेकिन काला देखावँव समझ नइ आत हे। जात हँव मितानिन ला देखा के आहँव, उही बहाना म अपन कटोरी का भी धर के लाहँव। संडे मार्केट ले लिहे रहँव अउ दिए हँव त देत नइ हे वापस, जात हँव। मितानिन, मितानिन, हवा कि नहीं घर म? कोन ए? आवत हँव। ए, तू ना मितानिन, आवा बइठा। हव मितानिन, बहुत दिन होगे रहिसे, भेंट नइ होय रहिसे, तो मैं कहेंव चल मिल के आ जाहूँ तोहर नंग। बने करा मितानिन, आ गे त इसने आ जाए करा, बड़ दिन बाद आए हा। घर म कुकरी साग बनाए रहँव, तो मैं कहेंव जात हँव मितानिन घर चल देथँव अउ कटोरी का भी पहुँचा के आ जाहूँ, तो ए देखा तुँहर बर कुकरी साग लेके आए हँव। कुकरी साग? पर एमा तो एको ठी कुकरी नइ दिखत हे मितानिन। अही न मितानिन, रेंगत रेंगत आत रहँव ना, तो कुकरी हर कूद के भाग गइसे। अच्छा, ले का होगे, कुछु नइ होय। महूँ कटोरी का ले आथँव, महूँ आज मछरी बनाए हँव, तो मछरी लेग जाहा। हाँ, हाँ, मितानिन लेग जाहूँ। अउ सुना ना, तुँहर नंग एक ठी बात कहे बर रहिसे, कहँव का? हाँ, बोला ना मितानिन, का बात हे? तुमन अपन मंगलू के शादी करिहौं कहत रहा, तो लड़की वड़की खोज डारे हा का? नहीं मितानिन, नहीं खोजे हँव। तुमन देखे हा का? तुमन तो अपन बेटवा के शादी करने वाला रहा। नहीं मितानिन, नहीं पाए हँव। फेर एक झन बताए रहिसे, वो बुड़ती पारा म ना हावय दू झी लइका मन, तो चला ना कल जाई देखे बर। लेवा ना, ठीक हे, बन जाए, का होगे, चल देब त देख के आ जाब। अउ एक ठी बात कहँव मितानिन, तुँहर हार तो बने दिखत हे, नवा लेहे हा का? हाँ मितानिन, ओ बरहा कति के खेत बेचाइसे ना, तो उही पइसा म एदे हार बनवाए हँव। कइसे दिखत हे? बने दिखत हे ना? 5 तोला के आय। हाँ मितानिन, बने सुग्घर दिखत हे। इही ला देखाए आए रहा का लगत हे? नहीं मितानिन, अइसना बात नइ हे, तुँहर कटोरी ला तो पहुँचाए आए रहँव। लेवा कल जल्दी तैयार होके रहिहा, फेर जाब दुनों झी लइका देखे, अउ मोर कटोरी ला दे देहा। हव, हव, लेके आवत हँव, रुका। आज घर जाके बढ़िया मछरी साग खाहूँ मितानिन के हाथ के। ए लेवा मितानिन, तुँहर कटोरी, मछली साग रांधे हँव, बने खा लेहा। एमा तो मछरी नइ दिखत हे मितानिन। जइसे ना तुँहर कुकरी हर कूद के भाग गइसे ना, ओसने मोर मछली हर तउर के भाग गइसे मितानिन। ठीक हे मितानिन, फेर कल जल्दी तैयार होके रहिहा, मैं जल्दी आहूँ, फेर संग म जाब। मोला नइ लगे टाइम, मैं हो जाथँव मितानिन जल्दी तैयार। मोर घर म ना नौकर चाकर हे खेत बेच के, हमन बड़े आदमी अन, तो हमर घर म सब कोई काम करइया हे, तो मोला टाइम नइ लगे। तुमन जल्दी तैयार होहा। हव, हव, ठीक हे, जानत हँव। तो कइसे जावब? ऑटो म जाब के गाड़ी वाड़ी करके जाब, कइसे जावब, तेला भी बता देहे रहा, तइसे मैं पइसा इसे धर के जाहूँ। अइसे न मितानिन, हमर घर म ना चार चार ठी कार हावय खेत बेच के, लेकिन कोनो म तेल नइ हे मितानिन, तो तेल भरवाए बर ना जाए बर पड़ही, तेकर ले छोड़ा ना, हम ऑटो म चल देब, बन जाही ना? हाँ, हाँ, बिल्कुल बन जाही, जाब ऑटो म। लेवा तो मैं जावत हँव फेर। ए मितानिन, तुँहर लुगरा तो बने दिखत हे जी, कहाँ ले लेहे हा? हाँ मितानिन, 20,000 म लेहे हँव खेत बेच के, ओ ऑनलाइन मंगवाए रहँव एला। अच्छा, अच्छा, ए पर्स हर मितानिन, वो बहुत अच्छा दिखत हे। हाँ मितानिन, इहू का लिए रहँव 17,000 के तो आय मितानिन। अउ एदे चश्मा भी लिए हँव मितानिन, एका ना। हाँ, हाँ, जान गेंव मितानिन, इहू का खेत बेच के लेहे हा। चला जल्दी, देरी होवत हे। उनकर घर कोन मेर हावय मितानिन? मोर बहिनी कहे रहिस मितानिन, पीपर पेड़ होही ओकर घर के सामने म। ओ दे तो दिखत हे पीपर पेड़ हर। अउ घर हर सफेद कलर के पोताय भी हे, अउ ललिता निवास भी लिखाय हे। इही हरे काय लगत हे? मोला तो नइ दिखत हे मितानिन, सफेद घर हर दिखत हे, अउ का लिखाय हे तेन हर तो नइ दिखत हे। पढ़े रहिता तो जानता का लिखाय हे, पढ़ेच नइ हे तो का जानिहा। हव, हव, समझ गेंव मितानिन, चला जल्दी चला। कोनो हावय का घर म? हाँ, आवत हों, आवत हों। आवा, आवा, बइठा, बइठा। बहुत खोजे हन, तब तुंहर घर ला पाए हन जी। अच्छा, अच्छा, त कोन बताइस हे जी, तुमन कहाँ के पहुना? मैं तो नइ चिन्हत हों तुमन ला। हमर बड़े बहिनी बताए रहिस हे कि इहाँ लड़की हावय करके, तो हम दूनों मितानिन आए हन, दूनों अपन अपन लड़का के शादी करब, तो हमन सुने रहेन तुमन मन भी शादी करे बर हावा, तेकरे सेती लइका देखे आए रहेन। अच्छा, लेवा बने करे हा, आ गे हा तो बइठा, मैं पानी वानी लेके आवत हों। हव, लेवा ना मितानिन, अब तो बइठ गेन घर भीतरी म, अपन टोपी अउ चश्मा ला तो हेर देवा। ए, मैं तो भुलाइच गए रहूं मितानिन कि चश्मा पहिने हों करके। लेवा हेर देत हों। ए लेवा पानी। लेवा ना मितानिन, तुन बोला पहिली। लेवा ना, तुहिन बोल देहा तो का हो जाही, बोल देवा। ए दे तो आए हन त फेर लड़की देखे बर, तो लइका मन का बला देता। हाँ, बला देत हों, अभी घरे म तो हावय लइका मन। बेटी चंपा, चमेली, आवा, सगा पहुना आए हे। ए देखा पहुना, आ गे लइका मन। का का नाव हे बिटिया तुंहर? ले ना, तैं बता पहिली। नहीं दीदी, तैं बड़े हच ना, तैं बता। लेवा, लेवा, जेन बड़े ह तेन पहिली अपन नाम ला बता देवा, का होथे? मोर नाम चंपा हे। मोर नाम चमेली। बढ़िया नाम हे। कतेक कतेक पढ़े हा बेटा? मैं हा एक, दू, तीन, चार। मैं हा चौथी पढ़े हों, चौथी। अच्छा, अउ तैं हा बेटी? मैं हा बीएससी करे हों। ए का बियासी वासी करे हों कहत हे मितानिन? खेत म बियासी करे जाथे का ए हा? बियासी नहीं कहे मितानिन, बीएससी कथे, पढ़े लिखे रहिता तब तो जानता। हम नहीं जानी दाई, काय काय बियासी आसी कथे तेला। चंपा, चमेली, जावा चाय वाय बना के ले आवा। हव अम्मा, जात हन। मैं एक ठी बात कहूँ मितानिन? हाँ, बोला ना। मोला ना वो छोटे बेटी हे ना, तेन ह मोला जादा पसंद आइस हे। पढ़े लिखे भी हावय, तो मैं पढ़े लिखे बहुरिया चाहत रहूँ, तो मैं उही ला पसंद करे हों मितानिन। तुन बुरा थोड़ी न मानिहा। ए, तुन तो मोर मन के बात ला छीन लिए हा मितानिन। ओ चंपा नाव के हे ना, तेन हर मोला बहुत पसंद आइस हे। ओहर ना भारी सुंदर दिखत हे, चुकचुक ले रानी कस रही मोर घर म। अउ मोर का चीज के कमी हे, खेत बेच के भगवान के दया से ना सब कुछ हावय। लेवा तो फेर बात ला आगे बढ़ावंव। हव, हव, हव। तुंहर लड़की तो हमन ला बहुत पसंद आइस हे सगा, ते दे बड़े ला मितानिन हर पसंद करिस हे, अउ छोटे ला मैं पसंद करे हंव। अच्छा, लेवा ना, ठीक हे। तो बाबू मन काय काय करथे, तेला भी बता देता। अही ना संगवारी, का होइस हे, मोर लइका छोटकन रहिस, त स्कूल भेजेंव, त उही के गुरुजी हर ना अब्बड़ मारिस हे, का होमवर्क कथे ददा, तेला नइ करिस हे मोर बेटा हर, तो कतका कन मारिस हे। ओ दिन ले ना आज तक मैं अपन लइका ला स्कूल नइ भेजे हंव। काहे कि हमर घर मन बहुत चीज जायदाद हे, हमन बड़े आदमी हन, बहुत चीज जायदाद हे, कोनो चीज के कुछु कमी नइ हे खेत बेच के। त तुंहर बेटी हर ना राज करही हमर घर म खेत बेच के, रानी कस रखिहंव तुंहर बेटी ला। अउ मोर घर म ना बड़े बड़े गाड़ी घोड़ा, नौकर चाकर सब हे, एक आना के दुख नइ पावय तुंहर बेटी हर संगवारी। अउ तुंहर बेटा हर का करथे? अही ना संगवारी, मोर बेटा हर एमएससी करे हावय अउ ए दे ना मेडिकल म काम करे जाथे। त फेर महू ला रिश्ता मंजूर हे, कइसे कइसे करिहा शादी ला तेला बता देवा, का हे कि दू दी झी लड़की हे, तो ओ हिसाब से फेर बात ला आगे बढ़ावब। अइसे तो संगवारी हमर घर म कुछु चीज के कमी नइ हे खेत बेच के, राज करही तुंहर बेटी हर खेत बेच के, अउ नौकर चाकर सब कुछ तो हावय, कुछु चीज के हमर घर म कमी नइ हे खेत बेच के। अउ अइसे तो मोला कुछु नइ चाही, लेकिन fridge, cooler, TV, washing machine, अउ काय कथे फेस वॉश, तेला फेस वॉश नइ कहे मितानिन, डिश वॉश कथे, डिश वॉश। हाँ, उही जात डिश वॉश कथे, हमला कहे नइ आवय दाई तेन। अही ना संगवारी, मोला ना कुछु नइ चाही, अपन बेटी ला दू ठी साड़ी म तुन बिदा कर देहा अउ आशीर्वाद दे देहा। अउ शादी ला कइसे कइसे करे के सोचे हावा? अही ना संगवारी, मोर एक्के झी बेटवा खेत बेच के, त मैं ना बड़का धुमाल लगवाहूँ अउ गड़वा बाजा लगाहूँ, आनी बानी के बाजा ला लगवाहूँ खेत बेच के। अउ जब बहुरिया आही घर म ना, तो बड़का होटल म, फाइव स्टार होटल म ना पार्टी देहूँ खेत बेच के, अउ आनी बानी के खाए पिए के कर रखिहूँ खेत बेच के। तुंहर बेटी ह राज करही जी, तुमन बिल्कुल चिंता मत करा एको। अउ मैं ह ना संगवारी, तुंहर चिंता ला जादा नइ बढ़ांव। मोर मितानिन ला जतका तुमका दहेज देना हे तेन दे देहा, अउ अपन लड़की का मोला दू ठी साड़ी म बिदा कर देहा। अउ मैं ना अतका ताम झाम तो नइ करे सकंव, मैं ना कोर्ट मैरिज करवाहूँ संगवारी। हव जी, जादा तो महूँ नइ दे सकंव, लेवा ना बन जाही का होथे। लेवा ना तो लइका मन ला बला देवा। हव, हव, चंपा, चमेली, आवा पाँव पर लेवा। खुश रहा बेटा, खुश रहा। लेवा संगवारी, अब जात हन हमन। संगवारी नहीं, अब तो हमर समधी बन गे, अब समधिन कहा बोला। तो समधिन, लेवा हमन जात हन, अब तैयारी ला करा जल्दी। हव, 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 तो अगले महीना के 17 तारीख के रखत हन बिहाव, बन जाही? हाँ मितानिन, बन जाही, तुम जेन तारीख ला कहिहा तेन तारीख म बन जाही, तुम चिंता झन करा खेत बेच के। म आ ना, थोकन बइठ के बात करब। कुछु नहीं अम्मा, कपड़ा मन का घरियावत रहूं। ले आ थोकन बइठ ले, थोकन तोर ना कुछु बात करना रहिस। हाँ अम्मा। हाँ बेटा, मैं सुने रहूं कि तैं पढ़ाई म बहुत अच्छा हस, तो आगे काबर नहीं पढ़े हस तैं? ओ अम्मा, घर के ना आर्थिक स्थिति ठीक नहीं रहिस हे। अम्मा अकेला कमा के हमन ला पढ़ाए हे, तो जतका पढ़ाइस हे ओतके पढ़ पाए हूँ। मैं ना तोर से एक ठी बात कहना चाहत हूँ बेटा, मैं शुरू ले चाहत रहूँ कि मोर जो बहुरिया रहे तेन पढ़े लिखे रहे अउ नौकरी वाला रहे, तो तैं आगे पढ़ना चाहत हस कि नहीं? हाँ अम्मा, पढ़ना चाहत हूँ। घर के ना स्थिति हर अच्छा नहीं रहिस, तेकर सेती पढ़ाई का छोड़े रहूँ। तो कुछ कोचिंग वोचिंग के बारे में पता करे हस? हाँ अम्मा, पता करे रहूँ तो 90,000 रुपया फीस कहिस हे यूपीएससी के तैयारी करे बर, तो ओतका कन पैसा नहीं हो पाए करके ना नहीं करे हूँ मैं। कोई बात नहीं बेटा, तैं नहीं पढ़ पाए हस तो अभी पढ़ लेबे, का होथे? मोर एक ठी डोलिया हे, तेला मैं गिरवी धर देथंव अउ उही पैसा म ना तोला पढ़ाहूँ। तैं मन लगा के पढ़बे बेटा, अउ घर के तैं एको चिंता झन करबे, सब काम बूता ला मैं खुद करिहूँ अउ तैं बढ़िया से मन लगा के पढ़ाई कर। नहीं अम्मा, एके ठी तो हावय हमर नंग खेत, तेनो ला तुम गिरवी धरिहूँ कहत हा, तो अइसना म नहीं बनय अम्मा, झन करा अइसना। कोई बात नहीं बेटा, एक ठी ला गिरवी धरिहूँ, तैं कल का अधिकारी बन जाबे, तो ओतका ओतका कन खेत का तो तैं अइसने ले लेबे। तो तैं ये सब चीज के चिंता ला छोड़, घर के भी चिंता का तैं छोड़, सब काम बूता का मैं करिहूँ, अउ तैं मन लगा के पढ़ाई कर अउ कल जाके तैं एडमिशन ले। हाँ अम्मा। हाय। हेलो, क्या मैं यहाँ पे बैठ सकती हूँ? हाँ हाँ, क्यों नहीं, बैठो। क्या नाम है तुम्हारा? मेरा नाम साक्षी है। और तुम्हारा? मेरा नाम चमेली है। अच्छा, कौन से कैटेगरी में आती हो? मैं एससी। ओ, मुझे पहले क्यों नहीं बताया? अब मुझे जाके नहाना पड़ेगा, गंगा जल से स्नान करना पड़ेगा। Good morning teacher. Good morning, good morning all of you. तुम क्लास में नई लग रही हो, न्यू एडमिशन है क्या? जी मैम, आज ही एडमिशन लिया मैंने। क्या नाम लिखती हो? जी, चमेली सूर्यवंशी। अच्छा, एक काम करो, तुम पीछे जाके बैठो, यहाँ पे एक लड़का आता है, वो डेली यहीं बैठता है, तो तुम पीछे जाके बैठ जाओ, ठीक है? और कल से तुम वहीं बैठना। जी मैम। अच्छा हुआ मैम उसको पीछे करवा दी, मेरे को अभी मम्मी इतना डांटेगी, घर जाके मेरे को गंगा जल से स्नान करना पड़ेगा। सो स्टूडेंट्स, आज की क्लास यहीं खत्म होती है। कल सभी अपना होमवर्क कंप्लीट करके लेके आना और तुम्हारा टेस्ट भी होने वाला है, तो सभी भी प्रिपेयर रहेंगे टेस्ट के लिए, okay? Okay ma'am. Okay, see you tomorrow. चंपा, अओ चंपा। हाँ मम्मी जी, का होगे? ए का मम्मी जी कहत हस ओ? मम्मी मम्मी जी मत कहो, मोका अम्मा कहे कर, अम्मा। हाँ मम्मी जी, नहीं मतलब कि अम्मा। जा मोर बर बने अदरक वाला ना चाय बना के लाबे, 2 कप दूध के 1 कप चाय बना के लाबे। हम बड़े आदमी हन, हमन अइसने खाथन पीथन। हाँ अम्मा। अतका दिन हो गे लाए, अभी तक सीखे नहीं है कुछू चीज। मम्मी जी, मतलब कि अम्मा, सुना ना, मोला ना तुहर से एक ठी बात कहे बर रहिस हे। हाँ बोल। महूँ पढ़ना चाहत हों अम्मा, मोर बहिनी के सास देख ना कतका बढ़िया ओला पढ़ावत हे। पढ़बे? का करबे ओ, अपन मइके म पढ़े रहिते जतका तोला पढ़ना रहिस त। उहाँ नइ बनिस हे अम्मा, पढ़ाई करावत, घर के काम बूता देखत रहौं, अउ छोटी ला संभालत रहौं, तो नइ पढ़ा पाइस हे अम्मा हर मोला जादा। कोई जरूरत नहीं है पढ़ाई लिखाई के, हमर अतका चीज जायदाद हे, अतका पैसा हे हमर नंग खेत बेच के, तभो ले तोला कमी पड़ गए, का करबे तैं पढ़ लिख के ओ? चुपचाप घर के काम बूता ला कर, कुछू चीज के कमी होही तो बताबे मोला खेत बेच के। ए डोकरी नंग ना बातें करना बेकार हे, कुछ काम के नहीं हे, या खाए बोजे बर बस कहि दे, एक से एक आनी बानी के रंधवाए बर कहि दे, एला दिन भर बस एकर रांध रांध के दे, अउ ए खात रहे। अपन इच्छा ला कुछू बताए हूँ, ओहू म एकर नाटक चलत हे भारी, खेत बेच बेच के कहत हे तेन।